पण भगवान धुंडेन आपणे कन साधन चाय। चावच। भगवान धुंडे सारू मामा। हा, साधन चाव। साधन चावच रे भिया। हाव नी, हाव नी। पछ ऊ साधन आपणे कन काई छ? काई? सद्गुरू सारखा असता पाठी राख आणि इतराचा लेखा कोण करी? गुरु जर न रो तो देव कळेवाळोच काई मामा? कळेनी, कळेनी। देव कळच काई? हा। कळेनी रे। कारण आपणेर पुठे लारती गुरु चाय। वा, वा, वा। आपणेन गुरुर आशीर्वाद। हाव नी। अन गुरु कनेती भगवान कळच। वा, वा, वा। हा, वा। हा, हा। गुरु कनेती भगवान कळच। कळच। जेन गुरु छेनी वन भगवान कळेनी। हाव नी। वन देव कळेनी। अन वन दानव कळेनी। हा। हानू घोळ वे जावच। वा, वा, वा। करन गुरु चावच। हो। पछ गुरु केन करा, गुरु गुरु बी घडेच। हा वा। मार सरीक मनक्यान असे एखादी गुरु सपडा जावच। वा। काई मांदी अतरा अतरा पिसा कमान लयची। हा। अन कशी एक जाग भंबळारची। हाव नी। नाळी वेजो, नाळी। वेजो, वेजो। नाळी वेजो। हा। हा। दोई दोई जणा कमाईच। वा। वेजो नाळी, आबच चान्स छ। हाव नी। बादेम कत जा। वा। ऊ चान्स बादेम कत जाळोच। हा। असे गुरु रच। हाव। पण असो गुरु करा, पानी पीना छान के, गुरु करो पहचान के। पहचान के। हा। असे गुरुर संगत करा, करून एके ठिकाणी पर गेला। मारो कोई न सारो बिना तारो। वा, वा, वा। गुरुदेव सावरिया मारो रे। वा, वा। मारो कोई न सारो बिना तारो। गुरुदेव सावरिया मारो रे। मारो कोई न सारो बिना तारो। गुरुदेव सावरिया मारो रे। ए मारो कोई न सारो बिना तारो। गुरुदेव सावरिया मारो रे। मारो कोई न सारो बिना तारो। गुरुदेव सावरिया मारो रे। हो, मारो कोई न सहारो बिन तारो। तारे बिना मारो कोई सहारो छेनी। वा, वा, वा। तारे बिना मारी हा। कोण खबर ल। वा, वा, वा। सामळ रे सेवाहारी रे। वा। सामळ रे सेवाहारी। शाबास। हारी। सामळ रे सेवाहारी रे, सामळ रे सेवाहारी। वा। भगवान तारे बिना कुण खबर लिय? हा। हो। आणि मार्ग कुण वताय? हाव नी। करताणी जीवनेर विचार करा आणि वो सद्गुरु संगत करा। पछ काई मारी आंकी तरसरी छ। ए बोल, बोल। मेघराज बरसरो छ। वा, वा। आब छेनी घण घोर अंधारो। गुरुदेव सावरिया मारो। कोई न सारो बिना तारो। गुरुदेव सावरिया मारो। ए मारी आंकी तरसरी छ। वा, वा। मेघराज बरसरो छ। बोल, बोल। आब छेनी घण घोर अंधारो। गुरुदेव सावरिया मारो। मारो कोई न सारो बिना तारो। गुरुदेव सावरिया मारो। हो। पण वो गुरुन देखे सारू आंकी तरसी चाय। हो। काई? हा। सद्गुरुन देखेरे सारू वा, वा। आंकी तरसी चाय। हाव नी। वो आंकीरे माईती धार चाली चाय फुफा। वा। हो, गुरु जर आपणे समोर न दखाय नी, हा, तो वो आंकीर माईती धार चाली चाय। चाली चाव। हो। भगवान परमात्मा, हा, आपणे समोर देखेरे सारू तो आपणे आंखे माईती पाणी रडी चाय। वा। आपणे नजर समोर सदा माझ्या डोळ्याजवळ तुझी मूर्ती, हा, रखुमाईच्या पती सोयरिया। शाबास। गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, मज प्रेम देई सर्व काळ। वा, वा, वा। भगवान तारे कनेती काई मांगेवाळे छा। हाव नी। हो, कारण भजने बद्दल आई देणगी हमारो नाना आणि स्वर्गवासी बापूरो समधी, हमारो गोविंद शिवलाल राठोड आणि हमारे नानारे समरे बाळा वीरगव्हाण, नानारे सामती मंडळीन 101 रुपया देणगी, जेर बद्दल धन्यवाद। करताणी जीवनेरो विचार करा। हा। काई? बस वोर जेन देखेर छ, हा वा, वोन देखेरे सारू आपणे आंखे माईती आसू रडी चाय। हो। कारण ई बापू भाग्यवान र, अन वोर कार्यारे माई बापू श्री खाओ उपस्थित छ। करताणी अतराज कोनी के लाग। हा, प्रभु आजोनी, आजोनी। वा, वा। आजोनी, आजोनी। आब मन मत तरसानी भगवान। हो। जू विदुर काका भगवानेन घर बलायो, शबरी माता भगवानेन घर बलाई। जो आत्मारे माईती भगवानेन प्रेम दा, जिव्हाळो दा, अन परमात्मान आपणे घर बलावा, प्रभु आजोनी, आजोनी। वाह। आब मन मत तरसानी। हा। काटू जलम जलमेर फेरो, एक एक येवणी कोटी कोटी फेरा, हा। आणि मग लागे वारा मानवाचा। हो। एक एक येवणी कोटी कोटी फेरा छ मनख्या। हावा। आणि ये जीवनेरो विचार कर रे। कर। कतराक येवणी भोगेरे बाद मनक्यारो जन्म मळो छ। हाव नी, हाव। काई? हो। पछ कतराक येवणी भोगेरे बाद मनक्यारो जन्म मळो छ। वा, वा, वा। वा। हमारो जीवे कनेती प्रेम देवाळो, काई कचो इंग्रजीम तर? हा, VT sir. हा, ना, हमारो भाई विश्वनाथ तोळा राठोड। हा, तम VT sir कोचो, पण हमार सरीक बगर शिक्षणेवाळेन केन जरा अवघड जावच। कारण हमारे विश्वनाथ भियारे समिती मंडळेन 101 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। हो, कारण भगवान आसो परमात्मार दर्शन करा वाट देखा। कारण प्रभु आजोनी, आजोनी भगवान। जो बापू आज ए कार्यारे माई पामणो आयो, जो आपण प्रत्येकेरे घर भगवानेन पामणो बलावा, ओन कच जिव्हाळो। हो, ओन कच प्रेम, प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। विसावा। हा। संजय मणिराम पवार, भियारे समधी सुद्धा मंडळेन 101 रुपया देणगी जेर धन्यवाद करन। हा, पछ आसो भगवान परमात्मा, हा, जिव्हाळो दच, परंतु मनख्या मनुष्य जन्म दुर्लभ हे, होयना दुजी बार। पक्का फल जो गिर पड़ा ना लगेगा डार। एक जर झाडेरो पिळो पान पडगो किंवा हो पाको ह्यो फळ पडगो तो दुबार जुटेनी। जो मनक्यारो जन्म छ, हा। एकणा मनक्या चलेगो तो दुबार मळेवाळो छेनी। वा वा। हा, संतोष राठोड हलवीरा, नवी मुंबई पोलीस, इंदूर सामती 101 रुपया आवत, धन्यवाद। धर्मा राठोड, इंदूर सामती 11 रुपया आवत, धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। हा। करताणी खरोखर पछ, हा, आसो मनक्यारो जन्म छ। और खरोखर एके ठिकाणे पर के लागे पछ। हा। हा। काई मारो सारी सहारो टूटगो। ए वा। गुरुदेव तू हमारी टूटगो। बोल, बोल। अब दूर करे सहारो। गुरुदेव सवरिया मारो। मारो सहारो बिना। गुरुदेव सवरिया मारो रे। ए मारो सारी सहारो टूटगो। वा भाई, वा भाई, वा। गुरुदेव तू हमारी टूटगो। आहो। अब दूर करे सहारो। गुरुदेव सवरिया मारो रे। मारो कोई ना सहारो बिना। गुरुदेव सवरिया मारो रे। आओ, मारो सारी सहारो टूटगो। गुरुदेव तू हमाती टूटगो। जू वाह। तमारे हमारे माईती शिवचरण बापू चलेगो। चलेगो। काई? हा। शिवचरण बापू चलेगो। चलेगो। गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी। आठवणी। हा। गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती वा, वा। जगामध्ये। बापूर कीर्ती जगेर माई रेगी। हा। अन जो बापू फळ मेलगो, वो तमनेन हमनेन खायेन मळो। हावनी। हो। आसो खरोखर, हा, पुन्हा एकणा जर जीव चलेगो तो मळेनी करन। हा, रोहिदास चर्मल, पिंपळगाव, इंदूर सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। करण के लाग? हा। मारो खरो मार्ग चुकगो। पाछा चोरेर हाते म लुटागो। बोल, बोल। दास राहुल मनेन समजा। गुरुदेव सवरिया मारो रे। गुरुदेव सवरिया मारो रे। ए मारो खरो मार्ग चुकगो। बोल, बोल। पाछ चोरेर हाते म लुटागो। वा, वा। दास राहुल मनेन समजा। गुरुदेव सवरिया मारो रे। मारो कोई ना सहारो बिना। गुरुदेव सवरिया मारो रे। आओ, करताणी मारो खरो मार्ग छुटगो, पाच चोरेर हातेम लुटागो। वाह। हो। आपणे मेर जो पाच चोर छ, हाव नी। ये आपण लूट लेवाळ छ। वाह, आणि एक दन क्या लेके आया बंदे, शाबास। क्या लेके जाएगा, हाँ। क्या लेके जाएगा, वाह, वाह, वाह। 2 दिन की जिंदगी है, शाबास। 2 दिन का मेला। वाह, वाह, वाह। दी दनेरो मेला छ भिया। ओ, एवढी देख रे पर मध्ये। हाव नी। आपण हाट बाजार सारी एवढी पर काही देखीची मोबाईल। वाह, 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 वाह। हा, गजानन राठोड, Indore सामती 101 रुपया। विरगावान बापुरो जमाई। हा, कृष्णा पवार इंदूर सामती 51 रुपया, विलास पवार इंदूर सामती 51 रुपया, भारत पवार इंदूर सामती 51 रुपया, सुखदेव राठोड लिंबा तांडा इंदूर सामती 51 रुपया, कांताराम आसरोबा पवार इंदूर सामती 51 रुपया, गोकुळ पवार इंदूर सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। हा। हा। करताणी। हा। आसो भगवान परमात्मार जिवाळो छ आणि, वा, वा, जिवाळो दछ। दछ, दछ। पण गुरु वसो लागछ। हाव नी। घणे वेगळे वेगळे गुरु छ। छ, छ, छ। घणे वेगळे गुरु छ मामा। हाव नी। वात छेनी खरंच। छ। एक मास्टीन आस खासी आरी। हा। हमार दत्ता मामा सरीको र बिचारो करी। हा। अब ओन आस खासी आरी, ओन आस खासी आरी। हाव नी। हा। अन ओन मार पामणे सरीको गुरु मळो। मळो, मळो। काई मामा बेजार वेरो छी के लागो। हाव नी। हो। काई बेजार वेरो छी। वा। कतरा दनेर खासी ते बेजार वेरो कला, मार कन आवशीच छ। हाव नी। तर कन अतरा कन आवशीच छ। कन आवशीच छ। अन अतरा दनेर मन कोनी के केला, काई कमालेर वात छ। आज केस दुचू के लागो। आज केस दुचू के लागो आवशीत। हा। काई आवशीत छ के लागो। के लागो। ई देख, आवशीत घणो सोपा छ के लागो। हा। काई ज्यादा पिसा लागेनी, हा, हा। और खर्च करेर काम छे ज्यादा। हा। काई छे के लागो, घणो सोपा आवशीत, पछ काई छ? वा। तू काई कर के लागो सोपा। आधो आधो कप पीन देख के लागो। हाव नी। लगेच खासी रच। रचच म्हणजे रचच के लागो। हाव नी। खर वात छ के लागो। हाव, हाव। आधो आधो कप पीन देख। पीन देख। के लागो, खासी रेर के यासो आवशीत रच गई। हा। अरे हाव, खासी रेरो ईज आवशीत छ के लागो। वा। म आधो कप पीदो, मार खासी चलेगी के लागो। वा। आजी, अन एक कप जर पीदो तो, एक कप काई पीदो के लागो। हा। मार कन के आधो एक रेतो, उई चलेगो के लागो। वा, वा, वा। एक गिलास पीदो जन। हा। एक गिलास पीदो के लागो। अन तार छोरी माहेरेन चलेगी के लागो पछ। वा, वा, वा। हानू बळवे दावा असे गुरु कोनी। हा। हो, पण असे गुरु संगत करा की जीवनेर माईती तरण ले जायचं आहे। वा। हो, करण। हा। हा, संतोष उत्तम राठोड उर्फ सेवालाल इंदूर सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालेल। करताळी। हा। ओकेला। मारो हात पकडला गुरुदेवा। संसारेम डूबी जारी मारी नाव। वा, वा। मारो हात पकडला गुरुदेव संसारेम। हा। संसारेम डूबी जारी मारी नाव। मारो हात पकडला गुरुदेवा संसारेम, संसारेम डूबी जारी नाव मार। मारो हात पकडला गुरुदेवा संसारेम, संसारेम डूबी जारी नाव मार। हो। मारो हात पकडलं गुरुदेव। वा। आणि संसार सागरेर माईती डुबी जारी, हा, मारी नाव। संसारी असावे असूनी नसावे, भजन करावे वेळोवेळी। भगवान परमात्मार हानू भजन करा। हाव नी। हो। बापूजी के लागो, संसार सागर बाजार वेढो। वा, वा, आणि ब्रह्मदेवे हात जोडो। हा। हो। पण हानू भजन करा, भजनेर माईती काहीतरी आपणे कन रेणू। हाव नी। काहीतरी आपणेन मळणू, खरोखर जीवनेर उधार वेणू। भजनेर माईती ई शिका, काई शिका? हा। याडी बापेर सेवा वेणू। वा, वा, वा। हा। काई करा? हा। याडी बापेर सेवा वेणू। हा वा। ई शिका। आपणेन कधीतरी व्यसनेती दूर रेणू। वा। ई शिका। हाव नी। खरोखर एरे माई जीवनेर उधार वे जावच, जीवनेर कल्याण छ। हा। आणि आपणेन जे टेमेन माऊली बापू भजनेन हुबळ जना बी येच वात समजान कच। कच। हाव नी। हो। ए तमार हमारी कोनी, बापू कनेरी वात छ। वा, वा, वा। हो, अनेक ठिकाणी परकेला खरोखर। हा। हा। अतराज कोनी, ये जीवनेर माई आयसा। वा। आणि याडी बापेर सेवा करा, सेवा करेती चार धाम काशी आपणे घरेर माई छ। हा, गुलाब राठोड नी PSI Indore सामती 101 रुपया। सेवानिवृत्त। सेवानिवृत्त। हा, गुलाब राठोड, सेवानिवृत्ती PSI, Indore सामती 101 रुपया, धन्यवाद। संतोष पवार, पाणी पुरवठा सेवक, इंदूर सामती 51 रुपया। अंबादास चव्हाण, गुरुजी सोहमगड, इंदूर सामती 51 रुपया। लखन राठोड, इंदूर सामती 51 रुपया। दशरथ चव्हाण, गुत्तेदार पुणे, इंदूर सामती 101 रुपया। विकास पवार, माजी सरपंच, इंदूर सामती 101 रुपया। प्रकाश राठोड गुरुजी, इंदूर सामती 101 रुपया। राजेश पवार, माजी सरपंच, इंदूर सामती 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। काही गडबड मत कर भिया। हा, हा। मस्त दमेती क। टाइम कमी जन बाई। देवाळेन बी कळी चाये आणि वोन सांभळन दुसरे बी देई चाये। अतरा थोडे तोतरो बोल रोच म। मस्त बोल रोच नी। मस्त बोल रे छो, तेरे बोले बदल काही छेनी। हा, तोतरो बोल छेनी। हा, करताणी, पण आपण लेन आये छा आता काही। हा। लेन आये छा। वा, वा, वा। हो। तो असो काही सोबत ले जावा। हा। हो। राम नाम के हीरे मोती, मैं बिखरा हूँ गलो गली। वा। हो। पण वो आपणे कनेरो येचन जावा आणि अंदर खिशे मैर लेन जावा। शाबास। पत्रात फरक छेनी फुफा। हाव नी। दुसरो फरक काहीच काही। छेनी। काही छेनी। आणि इंदुरो घणो जीव छ आपणे पर, येसे देवाळा दाता छ। वा, वा, वा। हो। एके ठिकाणे पर, एक टांडेर मै भंडारो र फुफा। हा र। मोठो भंडारो र। वा। हा। पण टांडेर एक आछो माटी घणो चिंगट र। जो देवाळो छ। वा, वा, वा। सेती मोठो घराणे मेरो घणो चिंगट र। शाबास। पण बाई दानशूर दाता र, बाई दानशूर। जन बाई क माटीन दे द के लागो। सारी टांडेर लोक भंडारे सर वर्गणी देरे छ, तू भी दे द। हा। कच बेसे के लागो, तोन काही कळच? वा, कती वा। दे द, दे द, दे द, सुरू जर काढीची। हा। हा। पण बाई वो देवाळे हेनून घर आवगे। हा। अन वो के लागे, माटीन के लागे, भिया, टांडे मै मोठो भंडारो छ, देणगी देणू लागे छ। हा। देतो भडा के लागो, पण छोरा घर छेनी। वा। छोरा घर छेनी के लागो। हाव नी। हा। अब ठीक छ के लागो। उ बाई वो मांगेन आयवाळ वर्गणी करेवाळे हेनून केरी, तम थांबो। येन जाय दो भार। वा। तम थांबो। हाव। येन भार जाय दो। हा। म दुचू। पण अब ये वातेन ओळख लिदे। बाई देवाळ छ। हाव नी। हो। अन बाई दच। दच, दच। माटी भार चले गो। हा। गडबडे ती। हो। अन जे तुरीर दाळेर पोता भरोयरो घरेर माई। वा। घणी बाई हुशार रच। हाव। तुरीर दाळेर पोता भरोयरो घरेर माई। हाव नी। अन लाव केरा गोई घरे मेरी तुरीर दाळेर पोता छ। दुसरो तो काही देतू कोनी आळो मन, पण ई दाळेर पोता झल्ले जाव। वा, वा, वा। काही के लागी? हा। ई दाळेर पोता झल्ले जाव। झल्ले जाव। हा। आपण वो देवाळा नेम ले जायवाळा नेमकाच घरेर भारला अन मेळणू। हाव नी। अन माटीर गाडी चाबी भुलागी कर होटो आव। एकच वेगो। सपडकोच होटो आवगो। हा। हा। अरे तम आबे ताणे गेच कोणती काही के लागो? हा बा। एकणा के लागो तमेन छोरा घर छेनी जाव। वा, वा। बाई के लागी काही कोनी के लागो, वो काही वर्गणी करन दाळ लायच। हा ना। वो केरेच के लागो, ई दाळेर पोता आपणे घरे मेला। कोनी, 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 अजाबात कोनी के लागो। हा। उंदूर दाळेर पोता वो कती मेले वठान ले जाव क। हा। केर हाते ती दिनो? वरे जाते। हा। हाव नी। जुमन क्या ना? हा। देवाळो हुशार रच, पण लेवाळो बी हुशार रच आहे। वा। करताणी जीवनेर मै एके ठिकाणी पर केला। याडी आणि बापेर सेवा करावून गेला। याडी धरती बाप आकाश रे। वा, वा, वा। बेटा तारे घरे मा याडी। हा। धरती बाप आकाश रे। बेटा तारे घरे मा। याडी धरती बाप आकाश रे, बेटा तारे घरे मा याडी। वा, वा। धरती बाप आकाश रे, बेटा तारे घरे मा। ए याडी धरती बाप आकाश रे। बेटा तारे घरे मा याडी। धरती बाप आकाश रे, बेटा तारे घरे मा। ओ, याडी धरती बाप आकाश रे, बेटा तारे घरे म। हाव। ओ याडी आणि बाप आपणे घरेर मै देव छ। वा। आणि आपण उनुर देव छ। छ, छ। उनुर सेवा करा। हाव नी। याडीर दी पग आणि बापेर दी पग। वा, वा। हो, परभाती जर पग उपडे मामा तो चार धाम करेर बरोबर आपण पुण्य वच दे। वच, वच। हा। हाव नी। हम तो घणे धोका चाहते याडी बाप। हा। घणे धोका चा। जतरा काही महाराज लोक छ फुफा। हाव नी। ओतरा असे सेवा करत। हा। हमारी याडी बाप झोकाम छ। हा, ओंदून आराम बाज रस। आराम बाज। हो। हमार, हम राचा सोफा सेट। हा। हमार याडी बाप कोठाम थेट। थेट। उंदून नेरी जावच लेट। हा। असे घोळचा काई करो जो सर केतु आहे न्यानूच। हाव नी। कारण वो याडी बापेर सेवा करा। वा, वा। काई वो याडी जन्म देवाळ आणि वो बाप दुनिया दखायवाळो बाप छ करन। याडी धरती बाप आकाश रे। वा, वा। तारे घरे मा याडी, धरती बाप आकाश रे, बेटा तारे घरे मा। ए याडी जन्म दी दिनी बाळेन दुःख वेदना भोगन। हा। हो। सर्व तीर्थाच्या धुरेत एक माता आणि पितू रे। पितू रे। वा, वा। याडी बापेन एरे सारू धन्यता दिने। हा। हो, याडी बापे सरीक देव छेनी। वा, वा। कारण ऊ याडी जन्मेन लाई, हा, आणि बाप दुनिया दखाळो रे। शाबास। हा, दिलीप राठोड, सरपंच रेवाळ हलवीरा, इंदूर सामती 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। हो। ओ याडीरो उपकार छ। हा। काई तळ हातेरो पळवा बळाई रे। वा, वा। जागी रत रे तळ। बोल, बोल। हातेरो पळवा बळाई रे। जागी रत भुलजो सारी जगेन रे। हा। पण मत भुलो याडी बापेन। याडी बापेन भुलेरो कोनी, हा। याडी बापे सरीक देव जगेर माई छेनी। वा। कारण राजू बोलो भजन भजने म रे। बोल, बोल। मत भुलो उपकार राजू। वा, वा, वा। बोलो भजन भजने म रे। मत भुलो उपकार। राजू बोलो भजन भजने म रे। मत भुलो उपकार राजू। बोलो भजन भजने म रे। मत भुलो उपकार। राजू बोलो भजन भजने म रे, मत भुलो उपकार। हा। याडी बापेर उपकार फेडीती फिटेवाळो छेनी। आपणे चमडार चप्पल करन जर याडी बापेर पगेर माई घाले, तो उणरो उपकार फिटेवाळो छेनी। कारण जो जन्म देवाळ, दुनिया दखाळेवाळ वो याडी आणि बाप छ। वा। हा। पुष्पा परसराम पवार, विभागीय वन अधिकारी, इंदूर सामती 101 रुपया। कमल आतम जाधव, इंदूर सामती 101 रुपया। ज्योती राठोड विरगवान, इंदूर सामती 51 रुपया। राजेश चव्हाण, इंदूर सामती सुद्धा 51 रुपया, सोमगड। हा, बबन राठोड, बबन पवार, हा, होमगार्ड, इंदूर सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। इंग्रजी फास्ट वाचेची भिया तू। कोनी, आपणो मामा के दिनो साइड कर, म के दिनो। हा, हा। हा, इंग्रजी भारी खडखड वाचवू। सोपा जावच इंग्रजी वाचन। हा। म्हणजे लोक मग चिठी लखन देऊन एवढी। हा। ऊच केरी छु म। हाव नी। उंदाड एक टांडेर माई हानूच घोळ वेगो तो रो। केला को, अब वढाई ती की दिनो दशक, ये मराठीच काई केला, म इंग्रजी वाचू छु। हाव नी। आयनी बादे म इंग्रजी राहणू 10 मनक्या एकणा लखन दिने। हा। जन काई उलटो, उलटो, जेवढी ती काई कोरोस, ओवढी ती पान फिरन देखरो। म केला काय गो भिया? देखरो छु केला, एवढी ती बी नाम छ काई। हाव नी। पण हानू कोनी कियो, मन इंग्रजी वाचता रो कोनी। करन जीवनेरो विचार करा। हा। आज परिवारेर माईती बाप चलेगो। वा, वा। सुंदर असो परिवार, दी बेटा। हा। आणि एक बेटी। हो। आणि ई परिवार वगाडो पडगो। बाप चलेगो, बापेरी छेंडी चलेगी, बाप केरो अधिकार चलेगो। चलेगो। तो खरोखर ओन एके ठिकाणे पर केलाग, तारी लाडली ध्यान करतो ना। वा। तारी लाडली ध्यान करतो ना बापू रे, कना आईस भेटेन बापू रे, कना आईस भेटेन। तारी लाडली ध्यान करतो ना बापू रे। लाडली ध्यान करतो ना बापू रे, कना आईस भेटेन बापू रे, कना आईस भेटेन। ओ हो हो हो। तारी लाडली ध्यान करतो ना बापू रे। कना आईस भेटेन बापू रे। कना आईस भेटेन। करताणी बाप पुन्हा देखे ती दखायवाळो छेनी। छेनी, छेनी। बाप नजरे हुड्यांग दखायवाळो छेनी। हा, अन वो बेटेरी जीव झुर्रो छ रे भिया। वा, वा। हो, आज परमलकेती बेटी यायच तो घरे हुड्यांग बाप दखारो कोनी तो बेटेर हृदय दाटन आरो छ। आरो छ। करन छोरी केलाग। काय? तारी लाडली ध्यान करतो ना बापू रे। कना आईस भेटेन बापू रे, कना आईस भेटेन। हो। वा, वा, वा। बेटी हानो ध्यान लगावच। हा वा। बापेर सारू मने मनेर में रोज हरद करच करन। हा। 12 दन वेगे बापू तोन जायेन। वा, वा, वा। बेसगो छी बापू कत तू जान। बोल, बोल। कत जान धुंडा हम तोन बापू रे। कना आईस भेटेन बापू रे, कना आईस भेटेन। 12 दन वेगे बापू तोन जायेन। वा, वा, वा। बेसगो छी बापू कत तू जान। बोल, बोल। कत जान धुंडा हम तोन बापू रे। कना आईस भेटेन बापू रे, कना आईस भेटेन। हो, 12 दन वेगे बापू तोन जायेन। अन बेसगो छी बापू कत तू जान। हा। करताणी हमारे भारत भाऊ आणि गोकुळ भाऊ, हमारे मामी ज्योतिबाई। शाबास। हो, मने मनेर में तिन्ही भाई झुरो रोज, परंतु बाप देखेन मळेवाळो छेनी। छे, बापेर छेंडी चलेगी करन। हा, हा। भारत गोकुळ बापू मने रे मनेमा। वा, वा, वा। ध्यान कर रे छ तोन रात न दन। बोल, बोल। कुभूल ताप देगो हमेन बापू रे, कना आईस भेटेन बापू रे, कना आईस भेटेन। भारत गोकुळ बापू मने रे मनेमा। वा, वा, वा। ध्यान कर रे छ तोन रात न दन। कुभूल ताप देगो हमेन बापू रे, कना आईस भेटेन बापू रे, कना आईस भेटेन। भारत गोकुळ बापू मने रे मनेमा, ध्यान कर रे छ तोन रात न दन। पण दोई भाईन हानो भुलाडी पाडन चलेगो बा, माते परेरी छेंडी उडगी रे। हा, उद्धव रामभाऊ पवार इंदूर सामती 51 रुपया। हा, गुलाब राठोड। हा, सेवानिवृत्ती PSI Indur सामुती झिलकरीन 101 रुपया आणि बापूर भजन बोलणू। हा, बापूर आपण। ठीक छ, ठीक छ। करताणी? हा। हो। सुंदर अशा प्रकारे त्यात राज कोनी। वा। हा। लाडली बेटी बापू। हा। जोव तारी वाट। वा, वा। वाट जोव बाबल आयलेन। बोल, बोल। माहेरेरी आशा लागी वोन बापू रे, कना आईस भेटेन बापू रे, कना आईस भेटेन। याडी हमारी बापू जोव तारी वाट। वा, वा। आताणीन वोन कना दीस भेट। कवी कैलास लखो भजन बापू रे, कना आईस भेटेन बापू रे, कना आईस भेटेन बापू रे, कना आईस भेटेन बापू रे, कना आईस भेटेन। हानो बेटी मनेरे मै झुरच। वा। हाव, की पुन्हा बाप देखेन मळेवाळो छेनी, बाप भेटेन आवाळो छेनी। हा। हाव, आसो घर बापेती घर आणि आंगणो ठालो वेगो। वा। कारण बापूर एक भजन।